दगड़ियों हर शहरन मा गर्मी बढ़न बैगी। मैंले सोचो ये मटक ल्यूनु मटका अटका लायूं कुछा घर सेम प्रोसेस करो जस वीडियो मा बतूनी भ्या मैथे पत्ता नी भ्यो कसके करनन कईयो। रात भर मैली एक यो मटक मा पौण भैर फिर टब मा भिगा दियो यो देखो यो रात भर हैगी अब रत्त ही मैल कस करो वीडियो अनुसार मैल करो। मैल एक वीडियो देखो आजकल भौत वायरल हैरयो ये देखो इंटरनेट में वी अनुसार ली मैल येमा नून खितो कुछा चारों तरफ खूब रगड़ियूं ये जूनाली जैल बर्तन मलनन वीले रगड़ियूं कुछा खूब रगड़ियूं। यो देखो इसके यो वीडियो में बतूनन की भितर हाथ ना डालन, भितर हाथ डाल बे खराब है जाओ। तबे मैल डरल भितर हाथ ना डाल मटका भ्यार भ्यारे ये जूनाल खूब रगड़ो नमक डाल बेर। यो देखो इसके मैल यो 2-3 बार रगड़ो रगड़ो कुछा इसके यो यस कुनन की एक जो पोर्शन हुनन बंद पोर्स वो खुल जनन यस कर बेर की और टेस्टी पानी हूँ और ठंड पानी हूँ बिल्कुल फ्रिज जब पानी हूँ देखनो फ्रिज जब पानी एकदम चिल्ड पानी हो जाए ना हुन कै बेर वो मु तुमन बतून बाद में एले बता एले कसके बतूं। ये देखो ये मैं तो पत्ते नहा मुर वीडियो अनुसार करम रही ये सब मैल भीतर सॉरी भ्यार उल्टे तरफ सुल्टे तरफ सब भली कम मलो आ मैं डल्ले लाग रही कति ये टूट जाले कै बेर किला की मटक बहुत नाजुक हूँ। मैल धीरे धीरे यो स्टेप करो। अब यो देखो तुम माटो निकल गयो एक यो भ्यारक माटो निकली गयो। आ मैल यो 2-3 बार यो भीतर छ भ्यार छ इसके खुकोल खाकोल वे 3-4 पण यो धोए यो चाहो एब गया मु आ मलन बैगे ये मना तसल्ली जे नबे मैल का एब गया मल दिनु। फिर मैल बेर मैल भली का धोए धाई यो भ्यार भतर 3-4 पणी ले मैल यो इसके खुकल खुकल बेर धोए यो इतु डर लागी बेमा कति टूट जाले गड़बड़ है जाल के। यो देखो मैल आराम आराम मैल यो धोई कुछा 3-4 पौण मैल धोई यो इतो माटा एक निकली गयो। अब है गयो यो रेडी। ये अच्छे का भली का ए बार भीतर ले आज खुकल खाकल भर लिनु। दगड़ियों मटको पौण बहुत अच्छा हूँ स्वास्थ्य थे हमन जरूर जरूर मटको पौण पीन फ्रिजो पौण नहीं पीन फ्रिजो पौण ठंड तो हूँ पर स्वास्थ्य तो भल न हुन। और मटको पौण मिठो मिठो मटको पौण तो मैल पी राखो कतु बार पहली ले लियो तोड़ दिनन। अब मैले धोए धाबे देखो मटक भैर भूर भे रेडी करिया बिल्कुल फिल्टर पानी वी में भरिया। अब है यो दिन में लंच टाइम काम करन करन आप लंच करनु और चेक करनु यो पानी ठंडे है छे नहरियों का बेर। यो देखो मैल एक क्यूल टावल लपेट बेर ये मैं लपेट ले है। अगर आप टावल नहाती तो सूती कपड़े ले लपेट सकछा या बोरी होरी के छे तुम्हारे पास बोरी ले लपेट सकछा। देखने वाला आप तुम्हें भ्यार बहुत लोग बोरी लपेट रखना मेरे पास तो बोरी होरी के छे ने मैल टावल है लपेट दियो। आप निकालिया मैंने एक गिलास पानी ठंडे ठंडे देखनो कदू ठंडे है यो लंच साथ अब ट्राई करनु।